नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, मुद्दे किश थुआढ़े घटना शुरू होई गे न, जां ते कम्म सारे होई गे न मेरे ख्याल च थुआढ़े। कोई द'ऊं दिनें दा कोई मुद्दे निं आए इन्ने। अग्गें ते 10-10, 12-12 बी होंदे हे ध्याड़ी दे, हून घटा दे न। मिगी लग्गा दा जां ते तुंदे सारे गै इलाके दे कम्म पूरे होई गे न, सरकार ने करी ओड़े न, तुस खुश होई गेदे ओ। ते जे खुश होई गेदे ओ ते ओह् बी भेजियै सानूं भेजो कि साढ़े कम्म सारे होई गे न, ते अस प्रोग्राम कोई नमां शुरू करने आं फिर। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे असें प्रोग्राम शुरू कीता हा, 500 एपिसोड हून होई जाने बड़ी जल्दी। ते जे तुंदे सारे गै कम्म होई गे न ते फिर कोई नमां प्रोग्राम करने आं कि सरकार ने किए सारे काम, ओह्कड़ा शुरू करी लैने आं। क्योंकि मुद्दे घटदे जा दे न दिनों दिन, ओह् समझ निं आई। खैर चलो, अज्ज पैह्ला मुद्दा दस्सने आं तुसेंगी। परगवाल दे बिच डंगर जेह्ड़े चोरी होंदे हे, उं'दे खलाफ जेह्ड़े उत्थूं दे जागत हे, उ'नें इक मुहिम शुरू कीती और अज्ज कुसै दे घर जेह्ड़ी इक बन्नी दी बच्छी ही ना, ओह् उ'नें कड्ढियै लेई आंदी ते पुलिस दे सामनै दस्सेआ कि एह् फलाने बंदे दी बच्छी घरा चोरी होई दी ते इ'नें अपने घर बन्नी दी ही। तो उत्थूं गै फिर ओह् डंगर स्मगल होई जंदे हे, बोवाइन स्मगलिंग। मोटरसाइकिल बी इक फड़ेआ। मते सारे डंगर परगवाल केह् ते बाकी होर मते सारे इलाकें च लोक जेह्ड़े न, ओह् चोरी होंदे डंगर। ओह्दे च जरूरी निं कि इक्को समुदाय दे लोक न, साढ़े आह्ले बी हैन बिच, और ओह् मते बारी पकड़ोए बी हैन। पैसें दे लालच बिच सब कुछ करा दे। ते वीडियो दिक्खो, एह् परगवाल दा। प्रोटेस्ट ऐ और एह् बंदे असें फड़ी आने न। एह् दिक्खो, एह् तिन्न बंदे जेह्ड़े फड़ी आने और एह् बाह्र बाह्र मुलजिम होए न। और गौ बी इ'नें फड़ी, चोरी कीती, ओह् गौ बी फड़ी होई ऐ। हमारी ये मांग है, कोई हाथ लगाएगा, मैं उसको डायरेक्ट बाहर करता हूँ। दिक्खो, एह् दुद्धा दे नांऽ पर, पनीरा दे नांऽ पर इत्थै चिट्टे दा बपार करा दे न, गौ तस्करी करा दे न और आए दिन एह् लोक फड़ोंदे न। ठीक ऐ, एह् मुलजिम होंदे न, इ'नें नांऽ लैते न बकायदा बंदे, जेह्ड़े गुज्जर तिन्न अंदर बैठे दे न, इ'नें नांऽ लैते न परगवाल दे क्षेत्र बिच केह्ड़े केह्ड़े लोक इत्थै चिट्टे दी तस्करी करा दे न। ठीक ऐ ना, साढ़ी इ'यै मांग ऐ कि इं'दे पर सख्त तो सख्त कार्रवाई होनी चाहिदी और परगवाल तसील बिच जेह्ड़ा इक डेमोग्राफी चेंज करने दा इक प्रयास करा दे न इत्थै। उ'नें बी वार्निंग करना चाह्न्ने आं, जेह्ड़े साढ़े लोकल इत्थूं दे कम्म करा दे न, ओह् बी कन्न खोह्लियै सुनी लैओ, हत्थ तुं'दी बी इ'यै होनी ओ। मूंह काला करियै गधे पर बठाली नन्ना फेरेआ, ते फिर साढ़ा एह् नांऽ बदली लैओ, तुं'दा बी दिन हून थोड़े जेह् ओ। कम्म जेह्ड़ा अपना लोकल इत्थूं करा दा ऐ, ओह् बी हून दूआ तुसेंगी दस्सने अस कि छंब विधानसभा च मती सारियां जेह्ड़ियां धार्मिक स्थल न, उत्थै सोलर लाइट्स लाने दा कम्म शुरू कराए दा मंत्री सतीश शर्मा होरें। और जगह जगह दा केई बारी असें वीडियो बी चलाए। हून एह् साढ़े कोल इक आए दा मरचोला ग्रां पेआ छंब विधानसभा च, बाबा नरसिंह देव देवस्थान ऐ, नरसिंह देवस्थान दी जगह ऐ बाबे दी। अला पौंदा बड़ी गाला गांव मरचोला, बड़ी गाला इलाका ऐ ते ग्रां ऐ मरचोला। उत्थै काफी न्हेरा रौंह्दा हा मती सारी जगहें पर। इ'यां ते कोई 150 कोला ज्यादा धार्मिक स्थल न जित्थै मंत्री होरें सोलर लाइट्स जेह्ड़ियां न ओह् लोआइयां न, भेजियां ते ओह् सारियां लग्गियां बी हैन। ओह् सुंदरबनी कोला लेइयै ते पलांआला तक्कर जित्थै मैक्सिमम जेह्ड़े देवस्थान हे उत्थै होर बी कम्म टाइलें आह्ले बी होए, लेकिन सोलर लाइट्स आह्ला बड़ा जरूरी कम्म हा। उत्थूं दे केवल कृष्ण शर्मा होर न, राजकुमार, राकेश कुमार, रवि कुमार, सन्नी देओल ते सूरज कन्नू होर, इ'नें सानूं वीडियो भेजियै ते thanks कीते दा मंत्री सतीश हुंदा कि एह् बाबे दी जगह दे उप्पर इत्थै काफी न्हेरा शामी रौंह्दा हा ते लाइट्स केई बारी औंदी गै निं दो दो दिन, ते फिर सोलर लाइट्स जेह्ड़ियां न ओह् बड़ी जरूरी होंदियां, खास करियै ग्राएं पिंडें च जेह्ड़े धार्मिक स्थल न। ते छंब विधानसभा दे बिच मती सारी जगह पर लग्गे दा, ते एह् वीडियो कु'नें भेजे दा तुस एह् दिक्खो तुस। बाबा नाथ सिंह जी की जय। मैं केवल कृष्ण शर्मा, गांव मरचोला, पंचायत मरचोला, बड़ी गाला, गांव मरचोला। बाबा नाथ सिंह के स्थान पे हमारे कैबिनेट मंत्री सतीश शर्मा जी ने हमें लाइट प्रदान की है। हम तहे दिल से इनका स्वागत करते हैं और बाबा जी के आगे हाथ जोड़ के प्रार्थना करते हैं कि इनका दिन दुगनी हो, रात चौगुनी हो, और आगे भी ऐसे अच्छे काम करते रहें। तहे दिल से हम इनका शुक्रिया अदा करते हैं। बाबा नाथ सिंह जी की जय। सतीश शर्मा जिंदाबाद। जय बाबा जी। ओह्दे बाद च संत निरंकारी मिशन जेह्ड़ा ऐ, उ'नें बी जम्मू दे बिच ब्लड डोनेशन कैंप लाया, जेह्दे च मते सारे वॉलंटियर्स जेह्ड़े किट्ठे होए और उ'नें अपना रक्तदान कीता। और रक्तदान सारें गी गै करना चाहिदा, क्योंकि जिसलै तुसेंगी पता आपदा दा टाइम औंदा ते हस्पतालें च खून लभदा निं ऐ। ते एह् जेह्ड़ियां ऑर्गेनाइजेशन न जां एनजीओ न जां धार्मिक संगठन न, एह् हस्पतालें कन्नै मिलियै ते एह् ब्लड डोनेशन कैंप लांदे न। और जेह्ड़ा रक्तदान करने आह्ले लोक न, ओह् बक्खरे बक्खरे जेह्ड़े ब्लड ग्रुप न, उस स्हाब दा ओह् स्टोरेज होंदी ऐ और लोकें दे कम्म बी आंदा। और एह् अच्छे कम्म होने चाहिदे न, खास करियै ग्राएं पिंडें च बी एनजीओ कैंप लांदियां न। एह् शुरुआत जेह्ड़ी ऐ धार्मिक संगठनें जेह्ड़ी कीती दी, एह् बी अच्छी ऐ कि लोकें गी खून लब्भी जंदा ऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा विनय कुमार होरें भेजे दा। ओह् आखा दे न कि रेवेन्यू डिपार्टमेंट दे पोर्टल दे उप्पर कोई तकनीकी प्रॉब्लम चला दी ऐ कुछ दिनें दी, और लोक बड़े परेशान होआ दे न। उ'नें इक दस्सेआ, इक करियै लिखियै भेजे दा कि असें जेह्ड़ा रेवेन्यू दा पोर्टल ऐ नगरोटा ब्लाक दे बिच, उत्थै ऐथम जेह्ड़ी जगह ऐ, ऐथम दे बिच जिसलै अस ओह् भरने आं ते उत्थै कुछ निं आवा दा। जेह्ड़े ग्रां न जां वार्ड न, कोई सूची निं नुहाड़ी दस्सा दे हैन बिच। और द'ऊं दिनें दे आखा दे अस परेशान होए दे आं। ते रेवेन्यू डिपार्टमेंट आह्लें गी केई बारी ओह् भेजी बी बैठे न लिखियै, लेकिन अजें धोड़ी कोई अपडेट निं होई। ते साढ़ी बक्खी दा बी अपील ऐ, जेह्ड़े उत्थै नगरोटा च कोई रेवेन्यू डिपार्टमेंट दे लोक न, पटवारी जां नायब तसीलदार, ओह् थोह्ड़ा जेहा अपडेट करोआन, कोई टैक्नीकल अगर कोई ग्लिच ऐ, उसी ठीक करान, ताकि लोकें गी कोई दिक्कत उत्थै नेईं आवै। ओह्दे बाद च इक कल्ला दी घटना होई दी ऐ 5 बजे दी। हालांकि इस प्रोग्राम दे बिच ओह्दा जिक्र नहीं करना, लेकिन त्रै बच्चे बेचारे जेह्ड़े न, ओह् तवी गेदे डुब्बे न, लेकिन ओह् पानी च डुब्बे न, ओह्दी बजह केह् ऐ? ओह् बजह इ'यै ऐ कि जेह्ड़ा तवी दे बिच इलीगल माइनिंग होआ दी ऐ, जगह जगह पर मशीनां लग्गी दियां न, सारा मलबा कड्ढी जा दे न। जित्थै तौह् कोई 4 फुट ही, ओह् हून 16 फुट बनी जा दी ऐ। ते जिसलै पानी खड़ोई जंदा ऐ, ते उत्थै कोई न्हाने आस्तै जंदे न बच्चे, डुब्बी जंदे न बिच। इस बक्खी कोई ध्यान निं देआ, क्योंकि पुलिस ते जिन्ना बी माइनिंग डिपार्टमेंट दे लोक न, उं'दी मिली भगत बगैर ते माइनिंग नेईं होई सकदी। और खास करियै तवी बैड जिन्ना बी ऐ, इत्थै ब्लाक होए दे न कुछ जगह, लेकिन ओह् जगह बक्खरियां न। लेकिन आम जगह पर दिनें रात गड्डियां, ट्राले, ट्रैक्टर, ट्रालियां सब कड्ढी कड्ढियै माल लेई जा दे न। उस बजह कन्नै ओह् बड़े बड़े गड्ढे बनी जंदे न। फिर उत्थै 16-16, 20-20 फुट गड्ढे दे बिच जिसलै पानी खड़ोई जंदा, ते उत्थै जिसलै कोई न्हान गेआ जां तवी पार करन लगा, ते डूंह्गे पानी बिच डुब्बियै जान चली गेई। इस बक्खी बी सरकार ने संज्ञान लैना चाहिदा। एह् ते चलो त्रै जेह्ड़े न तुप्पा दे न, इक दी बाडी लब्भी गेई ऐ, दो बेचारे ओह् बी बड़ी मुश्कलें गै कुतै हून लब्भने न। जे लब्भी जंदे न ते ओह्दे बाद जेह्ड़ी पुलिस दी टीम उत्थै ऐ, ओह् खाली रेस्क्यू च नेईं, इस बक्खी बी ध्यान देओ कि बजह केह् ऐ, किस बजह कन्नै एड्डे बड्डे खड्डे बने न इत्थै, इन्ना पानी जेह्ड़ा उत्थै आनियै खड़ोता ऐ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ ऐ, अपने मुद्दे जरूर भेजो। जेह्ड़ा खबर जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच कैप्शन दे बिच मोबाइल नंबर दित्ते दा ऐ। अपने अपने इलाके दियां जेह्ड़ियां समस्यां भेजदे रवो, ताकि तुं'दे जित्ते दे प्रतिनिधियें तगर अस पजाचै ते प्रोग्राम कोशिश करचै कि सारें तगर पुज्जै और तुं'दे बी मसले हल होन।